अस्सलाम वालेकुम। तकरार ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड जी दोस्तों तव्हांखे तफ़सील सां कहाणी ॿुधाईंदा हलूं। जेको गोली हणी हो मीर खे हमरा उहो कंहिंजो माण्हू हुयो, नवाब खान जो या वरी सिजावल जो। जेका मूसा जे मथां गोली हलाई वई उहा गोली कंहिंजे तरफ़ों लॻी ऐं मीर खे उहा गोली लॻी वई, तव्हां ॾिठो हुयो, लेकिन उहो माण्हू कंहिंजो, नवाब खान या सिजावल खान, इहो बि तव्हांखे ॿुधाईंदासीं इन वीडियो में। ऐं पहिरियां थी सघे त इन असांजे यूट्यूब चैनल उदासी टीवी खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा। अगरि फेसबुक पेज ते ॾिसी रहिया आहियो त फॉलो लाइक शेयर ज़रूरु कंदा। तव्हांखे कहाणी ॿुधाईंदा आहियूं दोस्तों। मूसा जे मथां गोली हलाई वई, इहो 50% चांस सिजावल जो आहे, लेकिन कमु घणो नवाब खान जो हूंदो। ऐं इहा गोली तव्हां ॾिठो त मीर खे लॻी वई ऐं तव्हां इन ॻाल्हि में बि परेशान हूंदो, छा मीर मरदो या बचंदो। दोस्तों मीर मरदो न आहे, मीर ज़ख़्मी थींदो आहे, मीर ज़िंदा ई हूंदो आहे। उनखे सिजावल ऐं दरिया खान वारा पंहिंजी पूरी कोशिशि कंदा आहिनि जीअं मीर बची वञे, मीर मरे न। लेकिन डाउट में ॻाल्हि आहे, तव्हां बि इन ॻाल्हि में परेशान हूंदव। लेकिन इहे जेका पहिरियों राणी ऐं मूसा जा सीन तव्हां ॾिठा, इहे इन खां पहिरियों जा हूंदा आहिनि। बाद में मूसा ऐं मीर ऐं जेको आहे दरिया खान जी मुलाक़ात थींदी आहे, जिथे कुझु माण्हू अञा सरपसंद माण्हू गोलियूं हलाईंदा आहिनि, जेका लॻी वेंदी आहे मीर खे। मीर पंहिंजे मथां गोली खाईंदो आहे मूसा जी ऐं मूसा बची वेंदो आहे ऐं मूसा खे इहो अहसासु थी वेंदो आहे त मीर पंहिंजी गोली मुंहिंजे मथां खाधी। लेकिन हिते इहे करे छा रहिया हुया दोस्तों, इहे हिक ॿिए खे सफ़ाई ॾेई रहिया हुया। ऐं मूसा जेको आहे मीर खे चई रहियो हो तूं सही न आहे, ऐं मीर चई रहियो हो मां तव्हां सां भलो हलंदो आहियां, लेकिन तव्हां मुंहिंजे मथां एतबार न कंदा आहियो, मां अहिड़ो भयल न आहियां। उते अची हमरा गोली हलाईंदो आहे, हिते ॻाल्हियूं कंदा रहंदा। राति जो टाइम हूंदो आहे दोस्तों। वीडियो पुॻो पंहिंजी पुॼाणी त बक़ाया ॿी किस्त में तव्हांखे ॿुधाईंदासीं। असांखे ॾींदा इजाज़त, ख़ुदा हाफ़िज़।